IS Entertainment present Delhi। म्यूजिक बाय रिया स्टूडियो खगड़िया। डीजे हरिओम बसंत भइल रानी तोहरा से भेंट हो, अब नहीं ज्यादा करा वेट हो। 2019 तक मन के मनोइनी, 20 में कोई दाना मामला के सेट हो। 20 में कोई दाना मामला के सेट हो। ढेर दिन पर भइल रानी तोहरा से भेंट हो, अब नहीं ज्यादा करा वेट हो। 2019 तक मन के मनोइनी, 20 में कोई दाना मामला के सेट हो। बुझल चारी ए मोरे प्यारी, मारे जवानी में 20 हो। नया साल में जतरा पगहटा दई के एगो 30 हो। नया साल में जतरा पगहटा दई के एगो 30 हो। डीजे हरिओम बसंत तोहरा लेके आइल बानी हम ग्रीटिंग, लेला प्रपोज कर तनी बुझ फीलिंग। जहाँ तू कहबो है पिकनिक मनाइब, सब कुछ पहले से कैले बानी सेटिंग। सब कुछ पहले से कैले बानी सेटिंग। तोहरा लेके आइल बानी हम ग्रीटिंग, लेला प्रपोज कर तनी बुझ फीलिंग। जहाँ तू कहबो है पिकनिक मनाइब, सब कुछ पहले से कैले बानी सेटिंग। संजीव सुने राइटर रूपेश के तोरी हाँ दिल से मिस हो। नया साल में जतरा पता